अल्हम्दुलिल्लाह नहमदुहु व नस्तईनुहु व नस्तगफिरुहु व नुमिनु बिही व नतवक्कलु अलैहि व नऊज़ु बिल्लाहि मिन शुरूरि अनफुसिना व मिन सय्यिआति अअमालिना मन यहदिहिल्लाहु फला मुदिल्ल लहु वमन युद्लिल्हु फला हादिय लहु व नशहदु अन ला इलाहा इल्लल्लाह व नशहदु अन्न मुहम्मदन अब्दुहु व रसूलुहु क़ाल अल्लाहु तबारक व तआला फ़िल क़ुरआनिल मजीद वल फ़ुरक़ानिल हमीद अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम इहदिनस सिरातल मुस्तक़ीम सिरातल लज़ीना अनअमता अलैहिम गैरिल मग़दूबि अलैहिम वलद्दाल्लीन वक़द क़ाल नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अल उलमाउ वरसतुल अंबिया सदक़ल्लाहुल अलीयुल अज़ीम व सदक़ रसूलुहुन नबियुल उम्मियुस सादिकुल अमीन इन्नल्लाहा व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लू अलैहि व सल्लिमू तस्लीमा अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मद व अला आलि मुहम्मद कमा सल्लैता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद अल्लाहुम्मा बारिक अला मुहम्मद व अला आलि मुहम्मद कमा बारकता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद काबिल ज़ी वक़ार हज़रत मौलाना मोहम्मद इसहाक़ लगारी साहब अमीर जमीयत उलमा इस्लाम जिला घोट की इस स्टेज पे मौजूद अकाबरीन जमीयत उलमा इस्लाम पिंडाल में मौजूद कादिरपुर जा गैरतमंद जुर्रतमंद दिलेर मुजाहिद साथियों अजीज अज़ीम शान फ़कीदुल मिसाल इज्तिमा जे इनेक़ाद ते मां इदारे जे मुंतज़िमीन के मकामी जमात के दिल जे गहराइन से मुबारकबाद पेश करियां तो धनी दर दुआ करियां तो अल्लाह तबारक व तआला तवाए असाजी अॼु जी हिन हाज़िरी के पंहिंजे बारगाह में शर्फ़ क़बूलियत सां सरफ़राज़ फरमाए दस्तार बंदी कंदड़ तलबा इकराम के उन्हनि जे वालिदैन के असातिज़ा के भी दिल जे गहराइन से मुबारकबाद पेश करियां तो धनी दर दुआ करियां तो अल्लाह तबारक व तआला हिन इदारे के क़यामत जे सुबह ताईं शाद ऐं आबाद बणाए ऐं रब करीम हिन इदारे के मीनारे नूर बणाए मज़ा पहिरियां खोड़ सारा उलमा इकराम जा तफ़सीली बयानात अवां ॿुधा मज़ा बाद इंशाअल्लाह मख़दूमुल उलमा हज़रत सैयद अब्दुल क़य्यूम हालेजवी साहब दामत बरकातुहुल आलिया जो बयान थींदो मां मुख़्तसर वक़्त में वीचार ॻाल्हियूं अर्ज़ करणु चाहियां थो उम्मीद करियां थो त तव्हां मुंहिंजे मारूज़ात के दिल जे कननि सां ॿुधंदव अॼु जे जलसे जो मौज़ू सीरतुन नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ऐं महीनो जमादुस्सानी जो 22 जमादुस्सानी खलीफे बिला फसल सोहरे पैगंबर
जनाब सिद्दीक़ अकबर रज़ी अल्लाह तआला अन्हु जे वफ़ात जो ॾींहुं मां मौज़ू जी मुनासिबत सां ऐं महीने जे मुनासिबत सां ॿ चार ॻाल्हियूं अर्ज़ करे पंहिंजे गुफ़्तगू खे असल मक़सद जे तरफ़ वठी वञण जी कोशिश कंदुसि त काइनात जे अंदर रब जी ख़ल्क़ियल सॼी खुदाईअ में अल्लाह तबारक व तआला ॿिन माण्हुनि जे मथां इनामात अहिड़ा फरमाया जेका अल्लाह इनाम के ॿिए माण्हू जे मथां न फरमाया। अंबिया भी सवालक है, नबी भी कमो बेश सवालक। ये सहाबा में अंबिया में मुमासिलत है, अंबिया भी सवालक, नबी भी सवालक, सवालक नबी सवालक सहाबी। एक बाय रज़ाकार नज़र आइन गाड़ियुनि वारनि खे चवंदा ख़ामोश न था गुज़रो, अहिड़ो आसमान थो किरे, जेका ड्यूटी ते ॿाहिरि रज़ाकार बीठा आहिनि। नबी भी सवालक है, सहाबी भी सवालक। ये मुमासिलत है अंबिया में ऐं सहाबा में ऐं सवालक नबीचन में 313 नबीचन जो शान बाकी नबीचन खां मथे ऐं सवालक सहाबिन में 313 बदरी सहाबा जो शान सवालक सहाबा खां मथे। तवज्जो आया कोने? नबी भी सवालक, सहाबी भी सवालक। सवालक नबीचन में 313 नबीचन जो शान बाकी नबीचन खां मथे। सवालक सहाबिन में 313 बदरी सहाबा जो शान बाकी सभिनी खां मथे। वरी 313 नबीचन मां 10 नबी उलुल अज़म नबी त 313 नबी सहाबिन मां 10 मुबश्शर वारा 10 सहाबी उलुल अज़म सहाबी। ये मुमासिलत अंबिया में ऐं सहाबा में। वरी 10 उलुल अज़म नबीचन मां 4 नबीचन जो शान सवालक नबीचन खां मथे। केड़ा 4? तौरात वारो, ज़बूर वारो, इंजील वारो, कुरान वारो। इन 4 नबीचन जो शान सवालक नबीचन खां मथे। त वरी मदीने जे मीर जे सवालक गुलामन मां 4 यारन जो शान सवालक सहाबा खां मथे। वरी 4 नबीचन मां तौरात वारे मां, ज़बूर वारे मां, इंजील वारे मां, कुरान वारे मां। कुरान वारो सवालक नबीचन खां कोई खणी वियो त सवालक सहाबिन में हिजरत वारी रात कुरान जंहिं अबू बकर सिद्दीक़ जी गोद में हो उहो सिद्दीक़ अकबर सवालक सहाबा खां कोई खणी वियो। ऐं उलमा इकराम जी इजाज़त सां मां हिकिड़ी ॻाल्हि अर्ज़ कयां, हिकिड़ो नुक़्तो अर्ज़ कयां। बराहे रास्त कुरान, सॼे कुरान में अल्लाह बराहे रास्त के सहाबी को थियो त सिद्दीक़ अकबर के सहाबी को थियो। सुभान अल्लाह। इज़ यक़ूलु लिसाहिबिही ला तहज़न, इज़ यक़ूलु लिसाहिबिही ला तहज़न। बराहे रास्त अल्लाह कुरान में सिद्दीक़ अकबर के सहाबी को थियो। इज़ यक़ूलु लिसाहिबिही ला तहज़न। ऐं जेको नस कुरान जो इनकारी हुजे वो छा थींदो? मौलवी फतवा ॾियनि नस कुरान जो इनकारी। ए त नस कुरान बीठो आहे त अबू बकर सहाबी आहे। जेका चवनि था अबू बकर सहाबी न आहे उन जे बारे में दारुल इफ्ता सां रुजू कयो। हज़रत अबू दरदा रज़ी अल्लाह तआला अन्हु फरमाए, एक दफ़े मां जनाब सिद्दीक़ अकबर गॾु पिया वञूं ऐं मां सिद्दीक़ अकबर खां कुझु क़दम अॻिते पियो हलां। जॾहिं इहो मंज़र मदीने जे मीर ॾिठो,
अबू बकर सिद्दीक का आगे चोहले जेको कायनात के इंसान में अल्लाह जेके अजीम इंसान बनायो सुने जागे चोहले सिद्दीक अकबर मखलूक मा मदीने जे मीर जे गुलामन मा सबका अजीम इंसान है वो सिद्दीक अकबर है जे सिद्दीक अकबर जे शान में अल्लाह कुरान जी सजी सूरत सूरत लैल नाज़िल फरमाई ऐ जे में रब सिद्दीक अकबर जो क्वालिटी बयान फरमायो तो अबू बकर को छोखड़ी वियो अबू बकर शबरी का ते छो निकरी वियो अबू बकर शबरी का ते की निकरी वियो रब फरमायो फामन आता वत्तका वसद्दक बिल हुस्ना अबू बकर शबरी का कोई न जे करे खड़ी वियो फामन आता वत्तका जेको कुछ सिद्दीक अकबर वट हो सब कुछ मदीने जे मीर जे कदमन ता लुटाए छड़ी नारे तकबीर शाने मुस्तफा शाने सहाबा रुगनी ना लुटाई एक दफे जनाब जिब्राइल आयो टाटे जा कपड़ा पातल है सैयद फरमाया जिब्राइल खैर है मूड वाला टाटे वाला कपड़ा पाता थई छाछा जिसे रुगो मान पाता है अर्श से जह जह जी जूठिया सब लिए टाटे वाला कपड़ा मूड वाला कपड़ा पाता है सैयद फरमाया खैर का है अल्लाह यो छो हुक्म नो टाटे जा कपड़ा रब छो कराया था जिसे ही न जे करे जेको कुछ हो सब कुछ त लुटाए छनी जिस्म ते पातल कपड़ा भी अल्लाह जे नाले ते खैरात करे पाण टाट जा कपड़ा पाता थई सिद्दीक अकबर जो लिबास अल्लाह के एड़ो वणी वियो जो रब अर्श ते डूटी कंदड़ मलाइकन के हुक्म कयो फर्श ते जो को लिबास सिद्दीक अकबर पातो अर्श ते डूटी दीदड़ मलाइका भी सागो लिबास पाए जमीयत उलमा इस्लाम के मैदान ते कम पई करे अयसा जो मकसद छा है जमीयत उलमा छा पई चाहे असा खत्मे नबुव्वत जी चौकीदारी पे चाहियो नामो से रिसालत जी चौकीदारी पे चाहियो सहाबा इकराम जे शान जी चौकीदारी पे चाहियो मस्जिद जी मदरसे जी दाहिया जी पटके जी दीन जी दीनदार जी चौकीदारी पे चाहियो असा चाहियो था लेनो खरीद ले इबादत मिन इबादत ले इबादत इला इबादत रब ले इबादत तहिन धरती ते अमेरिका जो बरतानिया जो यहूद हलो जो निजाम हलो हिन धरती ते निजाम हलो तो मोहम्मद अरबी जे शरीयत जो निजाम नारे तकबीर नारे तकबीर जैसा मदीने जमीन के सुन्नत और निजाम नाफिज करता जाए हो असा हिते सिद्दीकी फारूकी उस्मानी हैदरी निजाम था चाहे अजमल के जो हाल चाहे अजमल का जो हाल यो है आम मढ़ो बिन वक्त की मानी जला परेशान अज गरीब इज्जत सो पंजे बच्चे के मानी खाने जला परेशान है अज सजोरी मजदूर कमाए करे शाम जो घर तो मोटे परेशान बटालू वठा या टमाटा अट्टो वठा या गोश्त वठा तनख्वाहदार मुलाजिम सजो महीनो ड्यूटी नौकरी करण खां पोइ पहिरीं तारीख़ जॾहिं पघार हथ में थी मिले त परेशान बिजलीअ जो बिल भरियां गैस जो बिल भरियां ॿारनि जी स्कूल जी फीस भरियां या घर में राशन जो कट्टो डालाए आहे या कोन्हे ॻाल्हायो न अबाई आहे या कोन्हे अॼु आम माण्हू परेशान बिन वक्तन जी इज्जत से बच्चन के मानी खाराया या अम्मा ऐं अबो घर में बीमार है उन्हें दवा जो इंतजाम कया एक तरफ आम माण्हू जो चीड़ के चाल के वियो एक तरफ आम माण्हू इज्जत से बिन वक्तन जी मानी जला परेशान है
मां गुस्सा दो को सफा गाजर पर में मुझे बाप एड़ा मुजाहिद के मांगे न छड़ी हो तांग भाड़ जा तारा मुस माण्हू ॾेई वियो हो मांगे मुड़स माण्हू जी अल्लाह अकबर जो जवाब खपे नारो पे होरा जवाब पे होरा खबर पए त कादरपुर में अञा बि मुजाहिद चीर आहिनि मुजाहिद मोहन आहिनि अञा बि मज़ो न आहे मुजाहिद त भाड़िया थी विया आहिनि लॻे थो कायदियानी ते रुगो लानत न हुजे लख लानत हुजे कायदियानी काफिर हैं कायदियानी खत्म नबुव्वत जा मुनकर हैं ऐ रब मोहम्मद जो कसम फारिय जे पंजे ते भी चवंदा से त कायदियानी काफिर हैं अजे मोदी साहब के गाली बैठा रखोस टिकट ते कुरान पुछोस मां लाउड स्पीकर ते जो ॻाल्हायां मोबाइल रिकॉर्ड थी तन जिम्मेदारी सां तो ॻाल्हायां तहां जे घोट के जे स्कूलन में कायदियानी मुसलमानन जे ॿारनि खे चैन चैन सिफ़त लिटरेचर ॾेई विया आहिनि मासूम बच्चन खे गुलाम अहमद कायदियानी था पढ़ाइनि घोट के जे स्कूलन में तहां किथे आहियो तहां बनीअ में पूरा आहियो वनीअ में पूरा आहियो रोकड़नि में हो रोज़गार में हो धंधे में पूरा आहियो तहां जे औलाद जो ईमान ख़राब करण जे लाइ हिकु हिकु ॿार खे गुलाम अहमद कायदियानी हथनि में ॾिनो वियो तहांखे ख़बर पई तांजे घोटकी में सदर में कोई यहूदी ना रहो हिंदू रहा है आहिन सही मेघवाड़ भी हैं मारवाड़ी भी हैं तांजे घोटकी में जैन घरन नादरा में वनी दरखास्त ॾिनी आहे त अॼु खां पोइ असां यहूदी आहियूं यहूदी असांखे नादरा में यहूदी लिखियो ऐं पढ़ियो मां को पंजाब जो को खैबर पख्तूनख्वा जो को बलोचिस्तान जो ॻाल्हियूं नथो कयां तव्हांजे ज़िले जो ॻाल्हियूं थो कयां अजे जगह गरीब जो चीन के जाल के वियो है एक तरफ आम माण्हू का जिंदगी जो हक खस वियो है ॿिए तरफ़ रवाजड़ी सिंध जे वहदत ते हमला पिया थियनि ॿिए तरफ़ खत्म नबुव्वत ते धाड़ा नामूस रिसालत ते धाड़ा मासूम बच्चन के गुलाम अहमद कायदियानी बनाइण जा मंसूबा पिया थियनि हिक रात में इस्लामाबाद में 20 करोड़ रुपया हुकूमत जारी कया तो मंदिरन के तामीर कयो वञे 20 करोड़ इस्लामाबाद जे मंदिरन जे तामीर जे लाइ ख़र्च कया विया मुझे जमात के मुखे कोई एतराज़ कोन्हे घणी अरब रुपयो ख़र्च कयो अक़लियत जे जान माल इज्जत ऐं आबरू जी चौकीदारी मुसलमाननि जे ज़िम्मे हिंदन के अक़लियतुनि खे तहफ़ुज़ मिलण घुरिजे हाणे क्रिसमस ते दिसंबर जे महीने में इस्लामाबाद जे चर्चुनि ईसाइन जे इबादत खाननि चर्चुनि जी चौकीदारी निगरानी सिक्योरिटी रेंजर्स ऐं आर्मी कई रेंजर्स ऐं आर्मी खे कोई एतराज़ नाहे कयो चर्चुनि जी चौकीदारी अक़लियतूं महफूज़ हुजनि अमन जो तक़ाज़ो आहे लेकिन हिक
इकराम उन फीहा मस्जिदों शहीद कई आगे खबर पई है ना पई अलाए करे हो तो नौता अलाए करे सुजाव थी नो मस्जिदों के जा गए ये के पक्का हुए अल्लाह जो नालो मोहब्बत से वठन अल्लाह की रहमत ही दी इंशाअल्लाह। अब हम मस्जिदों के जा घर है के जा घर है मस्जिदों के जा घर है मंदिर महफूजा मस्जिद महफूजा है चर्च महफूजा लेकिन इन इस्लाम कलमे के नारे ते हासिल थी दड़ मुल्क में मस्जिद महफूज है। अब अमेरिका बरतानिया जा मिसाल न तो या बाबुल इस्लाम सिंध जे ताजे पाड़े सरी जिले सखर जा मिसाल जमीयत उलमा गरीबन के उन्हें जहां कल्याण थी चाहे मिस्कीनन मजदूरन के उन्हें जहां कल्याण थी चाहे जमीयत उलमा समाज हड़ी सिंध के फागुन के बादल में आजाद कल्याण थी चाहे जमीयत उलमा खत्म नबूवत के कानून की चौकीदारी थी चाहे जमीयत उलमा नमूस सहाबा जे इज्जत अजमत की चौकीदारी थी चाहे जमीयत उलमा दाढ़ी पटके मस्जिद मदरसे की चौकीदारी थी चाहे इंशाअल्लाह इन मुल्क के अंदर जमीयत चाहे अबाबीला ला इलाहा इल्लल्लाह जो निजाम जरूर नाफिज करे रहता है। पाकिस्तान का मतलब क्या पाकिस्तान का मतलब क्या तेरा मेरा रिश्ता क्या मुसलमान जो पहरे किबला अव्वल बैतुल मुक़द्दस यानी रब फरमायो सुब्हानल्लज़ी अस्रा बिअब्दिही लैलन मिनल मस्जिदिल हराम इलल मस्जिदिल अक़सा तुम शेर कणवी दो रहीम यार खान जो शेर घोट किए जे सहराउन जो शेर हां तुम शेर ते भी नो कराची जो शेर सखर जे दरिया जे पुल जो शेर तुझा शेर नहीं चिड़ियाघर जो शेर रब कुरान में तो फरमाए मां पंहिंजे महबूब मदीने जे मीर के शेर करायो केड़ो शेर करायो सुब्हानल्लज़ी अस्रा बिअब्दिही लैलन मिनल मस्जिदिल हराम इलल मस्जिदिल अक़सा रब तो फरमाए मां महबूब के मस्जिद हराम था मस्जिद अक़सा जो शेर किबला अव्वल जो शेर करायो रुगो शेर न करायो सवालक नबी अल्लाह पहुंचाया ऐ मदीने जे मीर के रब हुक्म कयो सवालक नबी चन के इमामत करा उन मस्जिद अक़सा में रब जे हुक्म थे मदीने जे मीर सवालक नबी चन के इमामत कराई अज किबला अव्वल बैतुल मुक़द्दस के यहूद जे हवाले करन जो साजिशों पियो थन इन मदरसे जनाब चाहे जामिया हम्मादिया तजवीदुल कुरान तांको तो पूछा बा इन जामिया हम्मादिया तजवीदुल कुरान के ता घोट के जे के बरेलवी जे हवाले कंदो जवाब दियो दरगाह भरचूड़ी शरीफ के हवाले कंदो असांजा बुजुर्ग हैं दादा पीर असांजा उते दफन थियल आहिनि अब आई मदरसो भरचूड़ी वारनि खे ॾींदव छो मुसलमान है हां बा असांजो हे मदरसो शीर जे हवाले कंदो मुक़ल्लिदन गैर मुक़ल्लिदन जे हवाले कंदो ॿियो त ठहियो मौली साख लॻाई मुंहिंजे हवाले बि कोन कंदो हाली त झंडा तो फहराए गुल तो फहराए पर जब मदरसो ले जो मुल्ला वो दरवाजे के बाहर पे झंडा चिटाए मांजे हवाले में कोन कंदा अजो असां पंहिंजी मस्जिद पंहिंजो मदरसो के बे जे हवाले करण जे लाइ तैयार न आहियूं लेकिन काफरन जा एजेंट काफरन जा नुमाइंदा काफरन जा पिठो हुक्मरान यहूदन जा पिठो हुक्मरान किबला अव्वल बैतुल मुक़द्दस यहूदन के हवाले करण जी मंसूबा बंदी कर रहा है कायद मिल्लत इस्लामी का इमाम अल इनकलाब मौलाना फजलुर रहमान ऐलान किया है कि जैसे ही जमीयत जो हिकड़ो कारकन जिंदा है इंशाअल्लाह पाकिस्तान के कीमत
अज खत्म नबूवत धाड़ा पे लगन, अज नामों से शहादत धाड़ा पे लगन, अज मस्जिद थे मदरसे थे। जने मां ॻाल्हायां तो चाचा बचल जने मां ॻाल्हायां तो बुराई करे था चवनि, रिकॉर्ड जो हिस्सो बनाने तो चाहिए। पीछे हट जाओ वरना तुम्हारे ऊपर गद्दारी के मुकदमात बनाएंगे, वरना तुम्हें जेल में डालेंगे, वरना तुम्हें कुचल कर रख देंगे। एमा उत्ते उन मीटिंग में उनके सामो मुहते चयो इन जिस्म में खालिद महमूद सुमरे जो खून आ मां कट जण सिखियो आ छुकण नहीं सिखियो। कायदे सिंह तेरी जुर्रत को, कायदे सिंह इंशाअल्लाह ॾाढो आस्ते चई था लगे तो इरादो न है मैदान ते निकरण जो। मां ख़त्मे नबूवत जे चौकीदार जी इंशाअल्लाह उधड़ तो चाहिया, मां नामों से सहाबा जे चौकीदार जी इंशाअल्लाह उधड़ तो चाहिया, मां क़िबला अव्वल बैतुल मुक़द्दस जे चौकीदार जी इंशाअल्लाह उधड़ तो चाहिया, मां मस्जिद जे मदरसे जे दाढ़ी जे पट्टे जे चौकीदार जी इंशाअल्लाह उधड़ तो चाहिया। परेशान थियण जी जरूरत ना है, कामयाबी तहां जा कदम चुमती इंशाअल्लाह। मुझे लफ्ज़ लिखी छो मुस्तक़बिल तहां जो, कादिरपुर वारो मुस्तक़बिल तहां जो, जमीयत जा चियारो मुस्तक़बिल तहां जो, कामयाबी तहां जा कदम चुमती ऐं हे सिंध हिक दफ़ो भी है इंशाअल्लाह बाबुल इस्लाम बण जंदो। देखो वडेरो बहादुर खान नवाब है सरदार राज न कदो इते राज कंदा है गरीब राज कंदा है। याद हिम्मत न है हारणी दीन इस्लाम जे चौकीदारी दे लाइ, ख़त्मे नबूवत जे चौकीदारी दे लाइ। चाचा हिकड़ी ॻाल्हि ॿुधाए मूंखे, दीन जी चौकीदारी कंदे हाँ मस्जिद जी मदरसे जी दाढ़ी जी पटके जी चौकीदारी कंदे, गरीबन मिस्कीनन हारन मजदूरन जे हकन जी ॻाल्हि कंदे, जेकर मौत अची वियो तो सौदो सस्तो आहे कि न महांगो आहे? ॻाल्हायो यार, मरणो तो हूं ही आहे न, या मौत नहीं तो मौत ही तो वड़ा वो वड़ा ज़ाल जे हंज जे मौत को शहादत मौत भलो ना कहला यार ना तू मां तो कठी आई इमरान खान लाईंदा थी, इमरान खान जो कारोबार थींदो ही थींदो, पर इंशाअल्लाह है मुल्क इस्लामी रियासत पड़ जांदो। दुखाई जा ॾींहं ख़त्म थियण वारा आहिनि। ऐं आवाज़ के नबी चयो हो अज भी जमा थो त हे दीवारूं कमज़ोर थी चुकियूं आहिनि, हिननि दीवारुनि खे हिकिड़े धके ॾियण जी देर आहे ऐं अल्लाह जे मदद सां इन्हनि
कुकू है दाहों अजायु ना है ये कूक दिखी तीर का खंजर का दिखी जा ये गुरड़ी क्यों था कुकू क्यों था दाहों क्यों था अजायु ना है ये कूक दिखी तीर का खंजर का दिखी जा ये फूक दरी हीर का ओथर का दिखी जा बहमन जे मुकामन में सुधी पैचा मगर जे ये कौम उठी पई तको महशर का दिखी जा रुगो तहां जे उथण जी देर रुगो तहां जे उथ मां कोई कदे साफ हिकड़े सवाल कयो टीवी चैनल ते चीसाई को सवाल किया मां जो बिल्कुल चीसाई यो बुधायो सिंध लुटजी वई फुरजी वई माण्हू मोचड़न में सिंध जे तबाही जो जिम्मेदार किया मतलब नाराज न थे था अर्ज किया चीसाई छो नाराज थी बिल्कुल तहां जो जवाब तहां जो हक था मां जो अला सिंध जे तबाही जा जिम्मेदार सिंध वाला पाण मांगे जी वाह मोचड़न में भी ये रोजगार बेनन के न मिले गैस बेनन के कोन बिजली बेनन के कोन इस संभवत जी मानी बेनन के कोन वरी कुसूर वाला भी है हां कुसूर वाला भी है जैसे वो की है मजो ये तो जरे इलेक्शन जो न्यू थींदो आ तको दबन में वोट मचो हे थोड़ी ही विझना है दबन में वोट जिब्राइल इस्राइल इसराफील ने उहे विझी विझा गाल घणन के समझ में अची वई गाल घणन पंहिंजे पेरन ते कुहाड़ा पाण दा हणो पोइ 5 साल अॻु वारो कजाए राशि साहब मरी विया से अब पंहिंजे पेरन ते कुहाड़ो पाण हयो हाणे वारो कजाए मरी विया से बोली सा कराए छा पावर प्लांट जो गालियों तो लिखे केड़ा केड़ा रोड रो सामने करती है हस्बैंड को जो नारो तो लगे पावर प्लांट की बस काजन के घर में संगत मस्त कम अच्छी कराए थे तम मरमत जो गवर्नमेंट आ गया काजन की खास से रोकन कम रोक बंद न काजे माथे गद पास जदोज कायदियान मिल पर माथे ले जे बरसा की मस्जिद थी चाहे कायदियान दरखास्त दिनिया तो मस्जिद जो कम रोकियो गवर्नमेंट कम रोके थी छा ख्याल आ बंद के मस्जिद जो कम ना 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 बंदा इकड़े चयो त न बंद ना अब कायदियान मस्जिद जे कम रोकने जी दरखास्त दिनिया छा ख्याल आ कायदियान में दरखास्त मस्जिद जो कम रोक जे ना ना जवाब मिली वियो एकड़ी सिर जो कम भी न रुके एकड़ी सिर जो कम भी न रुके इंशाअल्लाह तहां जेतिरियो मस्जिदों त्राहींदा असां ओतिरियो मस्जिदों ठाहींदासीं तहां जेतिरा मदरसा बंद कंदो असां ओतिरा मदरसा आणींदासीं तहां जेतिरा कूंधर कोहंदो असां नवा कूंधर तैयार कंदासीं इंशाअल्लाह हिन समाज हिड़ी सिंध के हिक दफ़ो भी हलवा इस्लाम बनाईंदासीं कुरान जो कानून मोहम्मद अरबी जे शरीयत जो निज़ाम नाफ़िज़ कंदासीं पर उन जे लाइ हिम्मत तहां के करे जुर्रत तहां के करणी आ किरदार आवाम के अदा करणो है गफ़लत जे निंड मां उथो मां तहां जे दिल जे दरवाज़े ते दस्तक ॾेई रहियो आहियां तहां जे सुतल ज़मीरनि खे जाॻाए रहियो आहियां इन खां वधीक तबाही कहिड़ी थींदी कायदियानी असांजे घर जे दर ते अची पहुता आहिनि मस्जिद जो कम रोकण जूं दरख़्वास्तूं आहिनि यार पोइ त लॾे हुई न इन खां वॾी ॿी तबाही कहिड़ी थी कुझु ॻाल्हि सम्झ में अचेव थी नथी अचे ठलनि नारनि ते हाणे कमु न थींदो ठलनि जलसनि ते हाणे कमु कोन थींदो अमली तौर ते हाणे संदरा ॿधी करे हक़ जे आलिमनि सां कुल्हो कुल्हे में मिलाए करे मैदान ते दीन जे चौकीदारी जे लाइ मथन सां कफन बधणो पवंदा हथ में लुबो जी चौकीदारी जे लाइ नामोस सहाबा जी चौकीदारी जे लाइ मस्जिद जे मिंबर महराब जे चौकीदारी जे लाइ पंहिंजो सिर वॾीअ ते रखणो पवंदो छा तव्हां तयार आहियो अब कहिड़ा कहिड़ा तयार आहियो छड़ो ज़माने सां जाॾे निकिरणो पियो निकिरंदो जाॾे जमात सॼो हलंदो पको वाइदो कूड़ो वाइदो मुड़सणो वाइदो इंशाअल्लाह इन
जवान जज्बन सां बातिल कुफ़तुन जे सीनन ते मुंग दरीना से ऐं दीन इस्लाम जी मस्जिद ऐं मदरसे जी ॾाढी पटके जी चौकीदारी कंदासीं ऐं जाते आलिमन सॼो ते पुॼंदासीं। कुझु नाली उथण जी इजाज़त न भई अञा मुंहिंजी ॻाल्हि रहियल जाते आलिमन सॼो ते पुॼंदासीं। हाणे 5 तारीख़ कश्मीर जे लाइ जमात तव्हांखे सॼो आहे। 5 तारीख़ कश्मीर सां यकजहती जे लाइ कश्मीर असांजे शहर खां वधीक असांजे वेझो आहे, माखी खां वधीक मिठो आहे ऐं उहा कश्मीर जेको असांजो अठूं टंग आहे। अॼु कश्मीरी माउनि भेनरुनि ऐं नियाणियुनि सां हिक हिक नियाणीअ सां 40 दरिंदा हिंदू सिपाही सिना था हिक नियाणी 40 अॼु नौजवान कश्मीरनि जा कंध कपिया था वञनि। असां कुछ कश्मीर जे लाइ नथा करे सघूं, रोड ते निकिरी करे उन्हनि जे लाइ एहतिजाज करे था सघूं। पंहिंजे कश्मीरी अमड़े भेनरुनि ऐं नियाणियुनि जे इज़तुनि जे लाइ मुज़ाहिरो करे था सघूं। कलाक ब कलाक वेही उन्हनि जे लाइ पंहिंजो पधर तगाड़े था सघूं। एक 5 तारीख़ कश्मीर सां इज़हारी आहे। ॿियो 11 तारीख़ 11 फरवरी शाम जो 4 बजे मदरसा हम्मादिया मंजिल का सखर में कायद मिल्लत इस्लामिया इमामुल इनक़िलाब हज़रत मौलाना फजलुर रहमान साहब घोटकी ऐं सखर जे सभिनी कारकुननि खे सॼो छा तव्हां पंहिंजे कायद जे हुकुम ते लबैक चवंदे 11 फरवरी ते मदरसा मंजिल का सखर पहुचंदो इंशाअल्लाह। कहिड़ा साथी 11 तारीख़ पहुचंदा जी? कहिड़ा साथी पहुचंदा? अचो वाइदो इंशाअल्लाह। अल्लाह तव्हांजो ऐं असांजो हामियो नासिर। आखिरी ॻाल्हि उहा इहा त तव्हांजे इल्म में ये ॻाल्हि तवजो सां ॿुधो। असुल कम जी ॻाल्हि मुंहिंजी सॼी तकरीर जी कम जी ॻाल्हि आहे। उथो न वियो ओ दोस्त वियो। असुल ॻाल्हि त हाणे आहे, तव्हां भॻल आहे। शहीद वालिद जी शहादत खां वठी करे तव्हांजे इल्म में आहे त जमात मुसलसल ॾींहं राति तहरीक में आहे। कोई मैदान अहिड़ो न आहे जिते जमात कमी कई। हर महाज से जमात पंहिंजो किरदारु अदा करे। अल्लाह तव्हांखे जज़ाए ख़ैर ॾे। तव्हां न सी ॾिठो आहे, न गर्मी ॾिठी आहे, न राति ॾिठी आहे, न ॾींहुं ॾिठो आहे, न झुड़ ॾिठो आहे, न मींहुं ॾिठो आहे। तव्हां जमात सां निभायो आहे। अल्लाह तव्हांजी इज़तुनि में इज़ाफ़ो करे। लेकिन हींअर सूरत हाल इहा आहे, घर में पटालू बि 2 रुपयनि खां सवा कोन था बचनि। ईअं आहे या कोन्हे? 6 सालनि खां हणी कम प्रपाए आयासीं। हाणे जमीयत उलमा इस्लाम सूबे सिंध वटि 1 रुपयो भी खीसे में कोन्हे। सूबे जी जमात लालकाणी जी शहीद इस्लाम कॉन्फ्रेंस जो भी 8-10 लाख रुपया कर्ज रहियल आहे। हाणे इसराइल मुल्काबाद मिलियन मार्च कराची में कईसीं, वरी 8 तारीख़ हैदराबाद में जलसो आहे। रोज़ जमा जा प्रोग्राम आहिनि। हड़ में कुछ भी कोन्हे। ऐं मां खे ख्वाब में राति ॾिठुमि त कादिरपुर जा माण्हू जेका सखी सिंध जो कोई भी माण्हू एतिरो सखी कोन्हे। मोहरा मौलवी कंध हेठि करे था खेलनि। चंदो खपे, चंदो ॾींदो। इहो घटि में घटि 100 रुपयो, वध में वधि जेतिरा ॾेई सघो था कढो, स्टेज तरफ़ मोकिलियो। वेठा रहो, बसि अॻे दोस्तनि खे ॾींदा। घटि में घटि 100 रुपयो। कोई दोस्त रखंदा